मोहित साहू फिल्म इंडस्ट्री के, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के भला बिल्कुल नहीं चाहे। नहीं, मैं ओला फिल्म करे बर मना करे। और मना करे के कारण का है, कई झन डायरेक्टर ले तो स्टूडियो में घुसे ल मना कर दिस। अभी अमलेश ला डायरेक्टर लिस, पूरा ओकर काम में इंटरफियर करिस। तो हमू ल डर लगथे भाई, ऐसे आदमी के साथ कैसे काम, सनकी आदमी के साथ कैसे काम कर सकते? मोला दुश्मन बना दिस, मोला बर्बाद करे बर पूरा रोज रोज नया नया प्लानिंग बनाथे। तो जानबूझ के ऐसे हरकत करत हे, मोला हरास करे बर, तकलीफ पहुंचाए बर करत हे और अति करत हे। और दूसर बात मैं बतात हूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप मन नहीं जानत हो तो मैं बता देत हूँ, ठीक आज से 9 दिन बचे हवे मोर छइहां भुइयां 3 ला, पिक्चर ला रिलीज होए मा। कहाँ? प्रभात टाकीज रायपुर मा संगवारी हो। लेकिन अभी हाल ही में आप मन देखत हवा गुइयां 2 पिक्चर हा अभी तो चलत हवे। कहाँ? श्याम टाकीज रायपुर मा। संगवारी हो, अभी हाल ही में एक ठन वीडियो वायरल होवत हवे सतीश जैन के, जे वीडियो ला भैया हो देखे के बाद मोहित साहू जी ला करारा जवाब दिस सतीश जैन जी हा। टिकट हो गए है 50 रुपया, हालांकि तो अभी हमन जानत हन श्याम टाकीज रायपुर मा 60 रुपया होए हवे, 50 रुपया टिकट के, 10 रुपया जीएसटी के है संगवारी हो, जे हा आप मन ला कुल टोटल टिकट हा पड़ही 60 रुपया। बात करबो संगवारी हो, 9 दिन बचे हवे मोर छइहां भुइयां 3 हा, तो सतीश जैन के जी हा तो धुकुर धुकुर तो करतेच होही। जैसे कि अभी हाल ही में अभी एक वीडियो आए हवे संगवारी हो, जे हा भैया सतीश जैन जी हा मोहित साहू जी ला करारा जवाब देते हुए नजर आत हे। अउ काय कहत हे, पहले ये वीडियो ला देख लेवा। दर्शक मन जो रथे ना, वो मन सही जज करथे। जी। उनकर से ज्यादा जज पूरा हम खुद जज नहीं कर पाना, हमर टेक्नीशियन जज नहीं कर पाए सिनेमा ला। जी। लेकिन वो मन एकदम जज कर डालथे कि पिक्चर में का सही है, का गलत है, वो तुरंत जज कर डालथे। अभी एक मुद्दा गरमा है कि भाई टिकट दर 50 रुपये होना चाहिए। हाँ। ना सिर्फ एक फिल्म बल्कि हर फिल्म में जो चलत है, चाहे आपके पिक्चर बर भी बोले गए हैं कि भाई 16 तारीख के जो पिक्चर आवत है तो वो 50 रुपया दू, इसे तो कुछ टाइप की बात हो रही है। हाँ, हाँ। ये बारे में का आप मन के विचार है? देखो, सबसे पहली बात है, जो आदमी बोले 50 रुपया करे बर, जी। ओकर पिक्चर जब आ रहिस हे गुइयां, तब काबर नहीं करिस 50 रुपया? ओकर पिक्चर आइस हंडा, हंडा में टिकट रेट बढ़ा दे रहिस हो। अच्छा। हाँ, ये टिकट रेट बढ़ा दे रहिस हो। 180 उही समय कर दे रहिस हो। जी। तो वो तब काबर नहीं करिस 50 रुपया टिकट? सुपर हिट रहिस पिक्चर, दोनों फिल्म सुपर हिट रहिस हे। जी, जी। माल आत रहिस हे। तेकर सेती नहीं करिस। अब ये पिक्चर ला 50 रुपया काबर करे, सारी दुनिया जानथे। बताए जरूरत नहीं है। और दूसर बात मैं बतात हूँ, 50 रुपया टिकट करे में ये सिनेमा इंडस्ट्री ला बहुत बड़े नुकसान है। कैसे? नुकसान है कैसे बतात हूँ। 50 रुपए के टिकट है, जो सिंगल स्क्रीन है, और सिंगल स्क्रीन में जहाँ रेंट पे फिल्म चलती है, जैसे श्याम टाकीज है, प्रभात टाकीज है, है ना, जहाँ रेंट पे लगते हैं जी, फिल्म, जी। उमन ला उतना प्रॉब्लम नहीं है, उमन ला तो रेंट मिल जाही। 50 रुपए टिकट में मान लो रेंट नहीं भी आइस, तो भी प्रोड्यूसर या डिस्ट्रीब्यूटर ला देच ल पड़ही, क्योंकि ओकर एग्रीमेंट है ओकर रेंट देना, और सर्विस चार्ज भी बराबर मिल जाही, ओला उतना तकलीफ नहीं है। जी। लेकिन जो परसेंटेज वाला सिनेमा घर है, जो छोटे छोटे हमारे गांव के सिनेमा घर है, है ना, वो सिनेमा घर ला परेशानी हो जाएगी। 50 रुपए में 10 रुपया सर्विस चार्ज निकाल दो और 9 रुपया टैक्स निकाल दो, ओकर बाद बचथे 30 रुपया। 30 रुपया में 15 रुपया ओकर, 15 रुपया हमर, तो 15 रुपया में ओकर खर्चा पानी कैसे चली? ओकर बिजली के खर्चा है, ओकर वर्कर्स है, ओकर पूरा खर्चा, बहुत खर्चा है, बहुत एसी चलाथे, एसी कई टाकीज में एसी चल गया, अभी गर्मी के दिन है, कूलर चलाथे कई झन, कई झन, बहुत झन एसी टाकीज खोल डाले हैं। ओमन अपन खर्चा कैसे निकालही 50 रुपए, 15 रुपए में? बोलो, सही सही बताओ। तो ओमन का करही? ठीक है भाई, आप 50 रुपए टिकट करहू, तो हम आप ला 5 परसेंट देबो, 95 परसेंट हम रखबो। अच्छा। अब वो 5 परसेंट में प्रोड्यूसर तो बर्बाद, बर्बाद होही कि नहीं होही? बिल्कुल, बिल्कुल, जो गणित बतात हो आप, हिसाब से बर्बाद है। हाँ, 5 परसेंट, 10 परसेंट देबो बोली। हाँ, हाँ, हाँ। और अगर मैं कहूँ कि मैं नहीं, मोला 50 परसेंट चाहिए, जी। तो बोली, माफ कर देना भाई साहब, मोर सिनेमा है, मोला चलाना मुश्किल है, मैं आपके छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं चलाओ, मैं हिंदी पिक्चर लगा लूँ। हाँ, वो आपके पिक्चर से दो पैसा कम आही, लेकिन मोला ज्यादा पैसा मिल जाही। जी। मोर टाकीज तो चल जाही, मोर टाकीज के खर्चा तो निकल जाही। जी। वो हमर छत्तीसगढ़ी पिक्चर लगा मना कर दी। देखो, प्रैक्टिकल होना बहुत जरूरी है। जी। मोहित साहू ना दिल से फैसला करथे। जी। हर फैसला ला दिल से करथे। कोई बात ला दिल में ले लेथे, काकरो बात ला दिल में ले लेथे। अभी अपन पिक्चर के रिजल्ट देख के दिल में ले लिस बात ला, और दिल में बात लेके दिल से फैसला करे। दिल से नहीं करना है, जी। दिमाग से करना है। जी, जी, जी। प्रैक्टिकल होना बहुत जरूरी है, व्यवहारिक होना बहुत जरूरी है। वो व्यवहारिक आदमी नहीं है, ओला समझ में नहीं आथे कि एकर से छत्तीसगढ़ी इंडस्ट्री खत्म हो जाही, छत्तीसगढ़ के सब सिनेमा घर बंद हो जाही। जी। आज छत्तीसगढ़ में जो सिंगल स्क्रीन चलत है ना, ओकर कारण, बहुत बड़े कारण है छत्तीसगढ़ी सिनेमा के सपोर्ट मिलत है। जी। हिंदी फिल्म के तो है ही, छत्तीसगढ़ी सिनेमा के भी सपोर्ट मिलत है। जी, जी। तेकर सेती ओमन आराम से चला पात हे बेचारा मन। उनकर संग, अब ये सोच के कि ये मन, उनकर संग सहानुभूति अगर हम नहीं रखबो, सिंगल स्क्रीन सिनेमा घर बर, मालिक बर, ये सब सिनेमा सब बंद हो जाए, बंद तो होत हे, इहू मन बंद कर दी। मोहित साहू सोचत होही कि बंद हो तो हो जाए, मोला का फर्क पड़थे, मैं तो मोरे ओटीटी चैनल में पिक्चर चला लूँ, अपन ओटीटी खोल दे। तो ओटीटी चलाना भी अतका आसान नहीं है, उहू ला हिट फिल्म चाहिए। हाँ, आप वीडियो फिल्म बना के कि ओटीटी में लगा दूँ, सोचू कि बड़ा हमार ओटीटी में कमा ले, वो तो बहुत बड़े गलतफहमी है। जी, जी। इंडस्ट्री के अगर आप भला, मोहित साहू फिल्म इंडस्ट्री के, हमारे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के भला बिल्कुल नहीं चाहे। अगर चाहतीस तो ऐसे फैसला बिल्कुल नहीं करतीस। अब जैसे आप मन नाम छेड़े दे हो, तो अक्सर हमन देखे हन, तमाम ओकर जो भी वीडियो आथे, इनडायरेक्ट रूप से कहीं न कहीं आप टारगेट रथो हर वीडियो में। हाँ। ये चीज में आप मन का सोचथो, आखिर का आप मन के बीच कोई ऐसे बातचीत है? कोई बात नहीं है जी, कोई बात नहीं है। मैं ओला फिल्म करे बर मना करे। और मना करे के कारण का है कि वो जो भी डायरेक्टर ला फिल्म में लेथे ना, जैसे फिल्म कंप्लीट हो जाथे ना, ओला साइड कर देथे। मतलब कई झन डायरेक्टर ले तो स्टूडियो में घुसे ल मना कर दिस कि स्टूडियो में नहीं जा सकी। मतलब मोर पास पूरा न्यूज़ है। तो और ऐसे एक झन के साथ नहीं करे, वो बहुत झन डायरेक्टर के साथ ऐसे काम करे। अभी अमलेश ला डायरेक्टर लिस, पूरा ओकर काम में इंटरफेयर करिस, जो सुने में आए। पहले मनीष के साथ उसने करिस, ओकर पहले प्रवीर दास के साथ करिस, ओकर पहले एक और डायरेक्टर ले ले रहिस मोर जोड़ीदार में, ओला आधा पिक्चर से निकाल दिस। तो हमू ल डर लगथे भाई, ऐसे आदमी के साथ कैसे काम, सनकी आदमी के साथ कैसे काम कर सकूँ? तो मैं मना कर देंव, मैं नहीं कर सकूँ। वही बात ला बुरा मान के दिल में ले लिस, दिल में लेके अब जो चाहे मोला दुश्मन बना दिस, मोला बर्बाद करे बर पूरा रोज रोज नया नया प्लानिंग बनाथे, रोज रोज नवा नवा चीज सोचत रहिथे। मैं आज तक ओकर खिलाफ कोई भी प्लेटफॉर्म है, कोई सा भी प्लेटफॉर्म, और अगला सवाल यही रही। कोई भी सोशल प्लेटफॉर्म में आज तक कभी मैं ओला कुछ बोले हूँ का, ला के दिखा दो। नहीं बोले, लेकिन वो हमेशा डायरेक्टली इनडायरेक्टली पहले बोले। आजकल तो डायरेक्टली मोर नाम लेके बोलत हे, मोर पिक्चर के नाम लेके बोलत हे। तो वो जानबूझ के ऐसे हरकत करत हे, मोला हरास करे बर, तकलीफ पहुंचाए बर करत हे। करत हे, करन दे, मोला कोई फर्क नहीं पड़े। मैं 24 साल से, 24 साल से बहुत झन ऐसे कोशिश करिन हे, मोला कोई फर्क नहीं पड़िस। न मैं कभी जिंदगी में कभी कोई ला डरे हूँ, न डर के कोई काम करों। अतका बोली, कभी पहली बार बोलत हूँ, तुम पूछे हो सवाल, तो मैं बोलत हूँ, और अति करत हे, मतलब अब जरूरत से ज्यादा करत हे। और मोर सिद्धांत है, मोर तरीका है कि एक हद तक मैं बर्दाश्त करत हूँ, ओकर से ज्यादा बर्दाश्त नहीं करूँ। अब वो बर्दाश्त से बाहर वो हरकत करत हे। तो देख डारे हो ये वीडियो ला, का बोलत हवे सतीश जैन जी हा। जैसे कि संगवारी हो, छत्तीसगढ़ सिनेमा मा पहली बार मोहित साहू जी हा, संगवारी हो, दिल से फैसला लेथे मोहित साहू जी हा, लेकिन दिमाग से फैसला नहीं लेथे। हमर सतीश जैन जी के कहना है, आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म हा एकर से बहुत प्रभाव भी पड़ सकत हवे। जैसे कि एन माही फिल्म हा, हाँ, ओटीटी ऐप मा तो आप मन ला पिक्चर दिखा दी, लेकिन बाकी के जो नया डायरेक्टर प्रोड्यूसर हे ते मन का करही? तो संगवारी हो, वैसे तो पिक्चर के कंटेंट में दम होना चाहिए। और 50 रुपया टिकट ला काबर करत हे, मोला कमेंट करके बताओ, का पिक्चर हा अच्छा नहीं है, कि स्टोरी में दम नहीं है, कि दिलेश साहू ला ज्यादा फुटेज मिले है या अमलेश नागेश ला कम फुटेज मिले है? सारा चीज मोला कमेंट करके बताओ संगवारी हो, काबर ये मुद्दा हा गरमा गे हवे। और 16 मई से छइयां भुइयां 3 हा, मोर छइयां भुइयां 3 हा, प्रभात टाकीज के साथ साथ छत्तीसगढ़ के आल सिनेमा घर में आप मन ला देखे बर मिलही। हालांकि अभी तो संगवारी हो टाकीज लिस्ट नहीं आए हवे, अभी जितना झन स्टार कास्ट हवे सतीश जैन के अंडर में, सब कोई प्रमोशन में लगे हवे, अभी तो मुलाकात नहीं हुआ हवे, लेकिन संगवारी हो बहुत जल्द मोर मुलाकात सतीश जैन जी से होने वाला है। और आप मन के कोई कमेंट होही तो मोला लकर धकर पूछ लूहू संगवारी हो। बाकी आप मन देखे हो मोहित साहू जी के बारे में सतीश जैन जी हा का बोलिस हे, और मुद्दा हा गरमा चुके हवे। और आप मन के काय राय हवे मोला कमेंट करके बताहू। मैं आप मन ला मिलता हूँ लकर धकर एक और नया वीडियो में।